तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमारे यूट्यूब चैनल निशा सीजी व्लॉग में। और आज हमन जाथन निशा के मइके। इसीलिए वो तो बहुत दिन से परेशान करत रहिसे कि मइके जाहूँ, मइके जाहूँ करके। मैं वाला बात में टाल टाल के बेवकूफ़ बना के रखे रहे। फिर फाइनली आज हो गया संडे, तो आज हमारा प्लान जमत है, आज हमन जात हन। तो आप मन ला वहाँ जाके आप पूरा व्लॉग दिखाबो, दिखाबो हमर ससुराल वाले, ओकर मइके घर ला, ओकर दाई ददा ला, मतलब मोर दाई ददा ला। और आज वो बहुत खुश है मइके जात हूँ करके। वो पैकिंग वैकिंग कर रहे हैं। वो गिरता है। जूता पहने ले बचे हैं। ये सब सोन चांदी पहनना जरूरी है, वो करधन उरधन ला? नहीं। सोन चांदी नहीं पहनूं। कौन देखी ओला? और रास्ता में जात हन, कोनो रोक के लूट ली था। हैं? रास्ता में जात हन, कोनो रोक के लूट ली था। तनी बचा दे। मैं बचा रहे हूँ, सारा लोग लेकर धरे रहूँ, तो तोला बचाऊँ। नहीं बचा रहे। सोन चांदी लेके जा संग में, वो लेके जा के दूँ। तो संगवारी हो, फाइनली हमन हो गए हैं तैयार। ये हमारे भाई साहब बड़े वाले और ये निशा, ये जाथे मइका अपन नानी ला देखे ला, एकर नानी ला बुलाथे। एकर नानी आए है अभी एकर दाई मेर, तो ओकर से मिले बर जात हे। तो हमन सबो कोई जाथन, मतलब एमन ला देखी एला, और वो छोटे वाला भाई ला दादू देखूं करके बुलावत हे, तो हमन जात हन। अब हमन अभी निकलबो यहाँ बेमेतरा से, बेमेतरा से नवागढ़, फिर मुंगेली, मुंगेली फिर लोरमी, 50-60 किलोमीटर दूर है। अभी निकलबो तो संगवारी हो, फिर मिलथन आप मन ला रास्ता में, तब तक व्लॉग में बने रहियो। चल पिंकी, हमन जात हन। चल त हूँ। बाय। हैं? चल ना। देख, देख, देख। कैसे करत रहता है? संगवारी हो, फाइनली हमन निकल गए घर से जाए बर, लेकिन अचानक पार्सल वाले के फोन आ गया ना, तो अभी रुके हैं, धूप में रुके हैं। मैं, निशा, दादू थोड़ा सामान मंगाए हैं ऑनलाइन, अचानक वही आ जाए, तो सोचे हम पिकअप करन, ओकरा बाद ही जाबो करके, ओकरे वेट करथन, अभी आए नहीं है। धूप लग गई ना कस के, अभी देखत हन, ये दे फाइनली आ गए पार्सल वाले। मोरो वाला आहे का? साड़ी। तो बंद कर, बंद कर। तो संगवारी हो, अभी हमार ससुराल बचे हे मुश्किल से 3 किलोमीटर। हमन 60-70 किलोमीटर से सफ़र करके आवत हन। काबर सुबह निकलबो करके प्लान रहिस हे, लेकिन थोड़ा लेट हो गए ना, 11-12 बज गए, हालत बेंड हो गए गर्मी में। ये देखो एला, कैसे बेटा गाड़ी में आवत हस तो सोए सोए आवत हस, हंसत हे दादू। देखो दादू रे, फुल पानी पिया दे, पानी पीबे बेटा। ढक्कन लगे ना। निशा पूरा लाल लाल हो गए एकर चेहरा घाम में। तो संगवारी हो, फाइनली हमार 2 घंटा के, 2, 2.5, 3 घंटा के सफर होइस खत्म। ये अपन बिजी हो गए हेलीकॉप्टर में। हेलीकॉप्टर है तो यहाँ पे? हाँ। कौन दिस हे? मामू दिस। पार्सल है वो। गर्मी में हालत बेंड हो गई। अभी आए जस्ट बैठे हैं, थोड़ा ठीक लगत है। अपन जा रही है, एकरे ज्यादा हालत बेंड है, बैठे बैठे आए घामे घाम में। मैं तो हेलमेट लगा रहे हूँ। अब ये गोगली मोर छोटे साली है। हेलो संगवारी हो, हमर दीदी जीजू मन आ गे। हाँ। ए ते मोर बेटू हा। हाँ, बेटू ल पाए अपन। और बहुत सारा मेहमान है अंदर में है। अरे सास मन बैठे हैं। ओदे नानी है। मोर पाय परी सोच, मैं एकर पप्पी लेवत हो गए, ओकर पाय परत रहे। ये, चला। कितनी जने हे ला? या, देख का मलेगा थे। अरे, बतासा में पानी कुकुर। अरे, ए छोटल्ली। बेटा कहाँ है? दे हंसिया ला काठू ला।